नो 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 नो। इतना टाइम हो गई माल जाल खइबे ना कैला से झाड़ू ना लागल। अरे साला झाड़ू है बा। सब काम हमरे करे के पड़ता सारा। एगो साला लइका रहे त साला उ छिनरैया में निकल गइल आ नाती बात साले लौंडोबाजिए करत आवे। दुआर के बाहर साला करा गाय ना खाले तो हमार गाड़ फाटे लागला। उम्र सारी अरे साला गोबरो नहीं के फेंकाइल। हम रिपोर्टर दुगलवा और हमारे कैमरामैन तिगलवा के साथ जुड़े रहिए। आज गणफार न्यूज आपको सुनने के मिलेगा। कैमरामैन बोल रहे सरवा भाग रही है सारवा। चल बाबा साज बकचोदी कर रहे चल। बाप बाप का स्वागत है। साला मुंह में माइक पेल देवे का रे। अरे मीडिया वाले से ऐसे मीडिया वाले पे हाथ उठाते हैं माधर चोद पूरा गर्मी तेरे गांड घुसा देंगे। तू मीडिया वाला तो मैं झाटू कर लेबो। सुनी बाबा रो मुँह में डल रहा है गाड़ी में थोड़ी डल रहा है। आज सब बात छोड़ी है जितना नौछड़िया प्रधान भइल बड़ा सन एकनी के चलती में ये कल विकास का आई लखी ना। वो विकास बा 3 साल पहले ऐसा लगला गोश भात खा के भाग गइल। उम्र सारी विकास बा ई कौन विकास हटे बाबा? बक सरवा उ हमारा मौसी के लड़का रहे। ए बाबा सब माधर चोदे बड़ा बाबा हौ तारा मौसी लेके भोसले के बात नहीं करत। कहत नहीं तारा गांव जितना युवा है प्रधान भइल बड़ा सन ओकनी कोनो काम काज करेले बड़ा सन कि नहीं करैले। साला त हमका बुरा समझल का रे हम बोल के साला जेल में जाई। हां ना रे सरवा तेरे बुरबा नहीं समझ ले तोरा के विकास खातिर हम कहता नहीं। हमारा वो ए भोसड़ी वाला हम चलते हैं। चल कैमरामैन भोसड़ी वाले चल। उम्र अरे हो देख चल चल नौकरी भेज के इंटरव्यू ले चल चल चल। अरे बाप रे बाप ऐसा दे लेके हम घास गरी पति मुँह तो पीना दिन बा दारू पियता मन करता खुरपी से खाच के मुँह आदि बिना ही अपना घरे चल जाता नहीं। ठीक बात जाता नहीं अब गैया भूखे ना न मरी आज बार घास कट लेता नहीं अब बिना हम अपना नैयर चलिए जाए एक बार कुछ हो को तो काम। काहे भौजी तेरा का परेशानी बा इतना भरल जवानी में घास काटता हो? का कहिए बाबू जमुना के पति मुँह धोवा रही उ भरल जवानी में का स्वराज के दिन उ घास कटी है। ऐसा बात बा का हो? बहुत बात बा कहले कह दे तो तार छाती पाटे लगी। ई कैसन बात बा? बहुत बात बा बताओ 2 दिन शादी भइले ना बोल घास काटे आइल बानी। ये भौजी तार बहुत गजन बा। का कहे बहुत गजन बा हमरा। ए वाले हम तार पति रहती नु तो 9 महीने के बाद 6 महीने में गर्दा गर्दा कर देती है भौजी। अरे बाप रे बाप दौड़ गया उम्र सारी कैमरामैन ए कैमरामैन कैमरामैन कैमरा वाले सारे भागल कारे इस सरवा बड़ी चुतिया मिले लागल त बोला ही फरार हो गइल। एकरा माई गे अरे दादा ओ दादा आज के बाद मीडिया ही ना करम बड़ी लात जूता मिलता दादा ओ।